जुला वारे वफ़ाक़ी वज़ीर अता तारड़ चयो आहे त पीटीआई बानी शेख मुजीब खे हीरो बणाए पेश कयो। संदसि मुजस्समो करंदे ई हाणे हुन यूटर्न वरितो आहे। यूटर्न जी डिग्री हुजे त यूनिवर्सिटियुनि खे गॾियल तौर पीटीआई बानी खे ॾियणु घुरिजे। हिक पार्टी पार्लियामेंट में मौजूद ई नाहे, उन खे मख़सूस सीटूं कीअं ॾेई सघजनि थियूं? छा कसमनामो जमा कराइण बाद को मेंबर पार्टी तब्दील करे सघे थो? तहरीक इंसाफ इलेक्शन तरमीमी एक्ट के सुप्रीम कोर्ट में चैलेंज करे छड़ियो। पीटीआई चेयरमैन बैरिस्टर गोहर खान सुप्रीम कोर्ट में आईनी दरखास्त दाखिल कराई। इलेक्शन तरमीमी एक्ट कालअदम करार ॾियण जी अपील तहरीक इंसाफ की दरखास्त में वफाक इलेक्शन कमीशन के धुर बणायो वियो। इलेक्शन कमीशन मखसूस सीटुनि बाबत सुप्रीम कोर्ट के फैसले खिलाफ नजरसानी अपील दाखिल कराई छड़ी। दरखास्त में सुन्नी इत्तेहाद काउंसिल साहिबजादा हामिद रजा MQM PP नून लीग ॿियनि खे धुर बणायो वियो। दरखास्त में मौक़िफ़ अख़्तियार कयो वियो आहे त तहरीक इंसाफ के अदालती फैसले में रिलीफ ॾिनो वियो। तहरीक इंसाफ केस में पार्टी न हुई ऐं आज़ाद मेंबरनि भी सुप्रीम कोर्ट सां राब्तो न कयो। अदालती फैसले में कुझु अहिड़ियुनि हक़ीक़तुनि खे तस्लीम कयो वियो जेकी अदालती रिकॉर्ड ते न हुयो। सुप्रीम कोर्ट जे 12 जुलाई वारे फैसले जा हुक्म हिक पार्टी जे हक़ में आहिनि। फैसले में आईन ऐं कानून जे आर्टिकल तोड़े शिकिन खे नजरअंदाज कयो वियो आहे। वरी वज़ीर सैयद मुराद अली शाह सां नेब चेयरमैन लेफ्टिनेंट जनरल रिटायर्ड नज़ीर अहमद जी मुलाक़ात। बदउनवानी बाबत नेब जी जांच ते ख़्यालनि जी ॾेवट। वरी वज़ीर सैयद मुराद अली शाह जो चवणु आहे त गॾियल सहकार ज़रिए आसानी सां करप्शन जो ख़ात्मो आणे सघिजे थो। नेब ॿेले रेवेन्यू खाते जे गॾियल क़दमनि सां गैर मामूली नतीजा मिलिया आहिनि। दीपलो बरसाग ओठ सुमणहार में कुत्ते जो ॾाढल नींगर पोत। प्रीत ठकर ज़ख़्मंदा सूर नसांदे दम धणी हवाले कयो। मातली जी खानगी अस्पताल में डॉक्टरानी की मुबैना गफलत सबब औरत वहम दौरान फौत। संदसि वारसनि तरफ़ां अस्पताल आॾो धरणो। डॉक्टरानी खिलाफ कार्रवाई जो मुतालबो। सिंध के मुख्तलिफ शहरन में नौजवान समेत 5 मासूम बारड़ा पानी में बुड़ी फौत। गाढ़ो वेझो ॻोठ मोहम्मद यूसुफ पिरजवानी में 2 बारड़ा पानी के तालाब में विझंदे बुड़ी फौत थी विया। नंदो भरिसां रांदि खेॾंदे 3 सालनि जूं 2 मासूम निंगरियूं बुड़ी फौत। रानीपुर भरिसां रोड़ी कनाल में विझंदे नौजवान बुड़ी वियो। ॻोल्हा जारी। बुलड़ी शाह करीम भरिसां अणॼातल शख्स जो पिञारी वाह मां लाश सुञाणप न थी सघी। मर्ज़ ज़रूरी कार्रवाई लाइ अस्पताल मुंतक़िल। ऐं पाकिस्तान पारां बांग्लादेश खिलाफ टेस्ट सीरीज़ लाइ 17 रुकनी स्क्वाड जो ऐलान। शान मसूद के कप्तान ऐं सऊद शकील के नायब कप्तान मुक़रर कयो वियो। पहिरीं टेस्ट 21 खां 25 अगस्त ताईं रावलपिंडी में खेॾी वेंदी। ॿी टेस्ट 30 अगस्त खां 3 सेप्टेम्बर ताईं कराची में खेॾी वेंदी।